नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों से सिलसिलो जारी है। इन वक्त के मुंबई मां ख़बर ईंदान बॉलीवुड अदाकारा कतरीना कैफ निया दोपहर जे शो में शिरकत दौरान जानवी जी लिबास बाबत पंहिंजे राय जो इज़हार कयो हो। शो दौरान कतरीना का सवाल कयो वियो त कहिड़ियूं अदाकाराऊं आहिनि जेके जिम में घणो नंढो लिबास पहिरींदियूं आहिनि। इन ते कतरीना जानवी कपूर जे जिम में नंढा कपड़ा पाइण ते ॻणती जो इज़हार कयो। कतरीना जानवी पंहिंजे जिम में गुज़िरियल वक्त बाबत ॻाल्हाईंदे ॿुधायो त इन लिबास के ओवर द टॉप ते न चइबो, पर मूंखे जानवी जी घणनि नंढनि कपड़नि ते ॻणती थींदी हुई जेके इहा जिम में पहिरींदी हुई ऐं हिन लाइ सदाईं फिक्रमंद थी वेंदी हुयसि। कतरीना जे बयान ते जानवी जी कज़न सोनम कपूर इंस्टा स्टोरी ते अदाकारा जूं कुछ तस्वीरूं शेयर कंदे खेसि सारायो। सोनम कपूर पंहिंजी स्टोरी में लिखियो त जानवी बाकायदा लिबास पहिरींदी आहे जेका हिन ते ठहंदा बि आहिनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।